सखर लॻभॻ आकिल में फुर दौरान मज़ामत करण ते हथियारबंद नथा गोलियूं हणी क़तल कयल ॻोठाणे जे क़ातिलनि जी गिरफ़्तारी लाइ वारसनि पारां एहतजाजी मुज़ाहिरो करे धरणो हंयो वियो। मुतासिर महर बिरादरी जे औरतुनि ऐं मर्दनि पारां मक़तूल केसर महर जे क़ातिलनि जी अदम गिरफ़्तारी ख़िलाफ़ सखर प्रेस क्लब ॿाहिरां एहतजाजी मुज़ाहिरो कयो वियो। मुज़ाहिरे दौरान मक़तूल पोरियत जी अमर बेहोश थी वई। एहतजाज कंदड़नि मोचारो महर, कमाल यासीन, सुभान ख़ातून महर, माई सूमरी महर, माई सुहिणी ऐं ॿियनि जो चवणु हो त 13 अक्टूबर ते धाड़ियल सूमरो महर जे टोले पोरियत केसर महर खे ट्रैक्टर ट्राली फुराइण लाइ खेसि रोकियो। हुननि चयो त केसर महर पारां मज़ामत करण ते जवाबदारनि सूमरो महर, राधण फज़लदीन महर, सुहिणो इमामदीन महर, असगर राजड़ ऐं ॿियनि गोलियूं हणी ॻोठाणे खे क़तल करे छॾियो। मुज़ाहिरनि चयो त हथियारबंद जान मोहम्मद महर के जंग में गोली हणी मरणी हालत में फिटो करे फरार थी विया। एहतजाज कंदड़नि चयो त वाक़े जी FIR मुबारकपुर थाणे ते दाख़िल कई वई आहे, पर SHO लखे रुपया रिश्वत एवज़ मुख्य जवाबदारनि धाड़ियल सूमरो महर ऐं असगर राजड़ जा नाला दाख़िल न कया ऐं न ई का गिरफ़्तारी अमल में आंदी आहे, जेका वॾी नाइंसाफ़ी आहे। हुननि चयो त जल्द क़त्ल में मुलवस समूरा ऐं मुख्य जवाबदार गिरफ़्तार करे असांखे इंसाफ़ फ़राहम कयो वञे।